प्रश्न एक कही देव भला गो गौड़ पिला गो गौड़ पिला आग हाथ धरी अछ बाड़ी मुड़ा बांधी छप गुड़ी मा मुड़े बांधी छप गुड़ी सिंदूर कजल किए देइथिला गो गौड़ पिला गो गौड़ पिला केते गुण कही देव प्राण धन गो कही देव प्राण धन एही कथा कही देव भला गो गौड़ पिला गो गौड़ पिला को कहि दब जो सब चंद्र सेना माने हंता बाड़ी पगड़ी माने मारी आसन बोले हे बाड़ी जाके नु पेथिलो हां हां सिंदूर कजल के न पहले जे माथि छ इटा कहला तो विश्वास करबे नहीं तो नहीं बोलबो जो नागो दादा गो मोर बहुत दिन पकड़ले तुमके हड़ा कहले जब घर के ने पूरा थी पहन देबे तुमके बन नहीं परे चोर के चाबरी सिकोसन बोल हां हां तार गुटे कथा छे अधना धन मिछंती बाद मिछंती गर्विता मानव स्वर्ग मिछंती मुख्य मिछंती देवता जगन्नाथ दास सार कथारे पदे लिखिछन का बोली बाल्य रे पालई पिता जुबा काले पति वृद्धा बयस रे पुत्र पालन करंती आर पदे अछि काडा जेते खाइले भी अग्नि नुहई त्रुपति सही परी घुरु थाए नारींकर मति जेते पुरुषकु भग कले हे रमणी आनो ध्यान पुरुषकु इच्छा थाए पुणी वाला अच्छा ढिलिया मामू आर अच्छे तेल आके काई छकु जो आके अच्छे तेल काना जे कह अच्छा काना अच्छे कह नारी को नजीबु परते पिटिबु छेरिबा पर्यंते जदी करई छटपट पीट जदी गारसुआ की बागधरा बोलबा ई रुगड़ी गोटा ने देखु न सुतना के रेती चढ़ फुलबार तो अरे पुटकी महजी चुटकी कथा छातीना गुटे गुटे बाल एंता महजी मन को विश्वास नहीं करबु कि मोबाइल वाली महजी के भी विश्वास नहीं करबु जी थिबार तक्काल तोते सकालु चाहती 20 गुली करी पिए देबा और छात के चढ़ी करी का करथबा चापर एडे मोबाइल ले टेस्ट मन नहीं यान पानी करलु मन नहीं या मन ना ढिलिया मामू सच्ची लगी मध्य कवि प्रताप सुंदर चाणक्य रखले अरे तृषा थिरे सोसा दिने गला पानी खाई की हो गला पानी खाई अरे देखो देखो बोनो राजा सखारा अछई सटारे अछई देखो सटारे अछई देखो देखो बोनो राजा केड़े बुद्धिवंत की हो केड़े बुद्धिवंत रौहारे जाई लुचिला तुरी तो की हो लुचिला तुरी तो पानी खाई करी सोसा सिर को झुड़ीला सिर को झुड़ीला सिर को झुड़ीला कहू अच्छे सिंह मते डरी बोला की हो मते डरी बोला ढुलिया मामू
ତୃଷା ଥିଲେ ଶୋଷା ଦିନେ ଗଲା ପାଣି ଖାଇ ଦେଖ ଦେଖ ବଣ ରାଜା ସେଠାରେ ଅଛଇ ଦେଖ ଦେଖ ବଣ ରାଜା କେଡେ ବୁଦ୍ଧିବନ୍ତ ଗଛରେ ଉହାଡା ଯାଇ ଲୁଚିଲା ତୁରିତ ଦିନେ ଖରା ଆରୁ ସିଂହର ଯେଟା କଥା ଚଲିছে काय बेरिकरी ସେ ଖରା କାଣା କରୁଛେ काय करछन ତାହାଙ୍କୁ ନି कहବା ତମର ଦାଦାଙ୍କୁ ସେ ଜଙ୍ଗଲର ଖରାକୁ ମଧ୍ୟ କହୁଛେ हां ଦେ କାୟ କରିଛେ ଜାଣିଛ তুমি যাহাবি কହୁଛ মোর আড়ে হাত কাহে লাইল মোছ ই খরাকে কହୁଛେ জান বুঝছো যে হাত কাহে লালো ने से मैं तुमको नहीं कही हाथ लमालो जे एंदा है का हाथ नमाजी तुमको कहनी के आगे से कहला नी कहबे लगा छुट के कहलो नहीं नहीं तुमको नहीं कही है के बुझलिया मामू विचार कला बन राजा मने सिंह नवकुंजर सिंह ई छोड़ जंतु देखवा वाला डरे पले गले शेष मरि गले मत पावला के बाबेला आ गतला टिके तबला टिके लुकी दैछे ई खरा आसिगरी का करछे देखो फैन हाथ लगा नहीं गो से खरा के बुझे इ खरा आसेगिरी का करछे मां के तोरा दिल हाथ बुता को जुलिया मामू खरा का कला जेछ बांध के पी देकी देह मुटकी की झुनी दुछे आर सिंह के बच्चे हेरे सिंह ती मते देखि के डरी के लुकछु या टिके बाहर युद्ध करवा पछे हे कहीं खरा और कहीं सिंह बोलो हे अब धनी इटा मुई सती घाटर राधा संगे नाचु धनीरा मायावर राधा अच्छा अरे बलवंत ठारे बलवंत सिना प्रकाशई पराक्रम बलहीन ठारे बल देखाइबा नहई क्षत्रिय धर्म जलु जात हई पद्मिनी सुंदरी थरे चहटई बास समय रे पुणी सही जल कोना पद्मिनी की करे नाश अच्छा अच्छा भयतागे भयतानी बोलबार नाही मने हां स्वामी गुरु स्वामी परमा बांधव स्वामी जे ओटे ईश्वर नारी मानकर परम जे धर्म स्वामी पादे आश्रय करो ये आज ब्रह्म ज्ञान बुझे छ तुम रसना बोलो हाल फीडबैक यार काना फीडबैक दुलिया माम इटा कोन से पुराण रे लेखा दिलो जे मोर घटा बली करी हां इमना मोर के जिन छ बढ़िया कथाटी कहले हां मुई तमर के गो तमे मोर मनुष्य से काना से मुई काना का तमर गया की बोलत की काना कहो तमे हां तमे मोर सेवकारी में सेवकारी वाला गोल लगडू गो हां बढ़िया बढ़िया कहले ए बाबू मुई तकर गोल लगडू हां केनता गोल लगडी सिंजे पतरा कानी पकासो अरे अमठाना नहीं है भूकटी रे पुरलटी अमठाना नहीं है भूकटी अरे हमें इच्छा करी देले हमें इच्छा करी देले हमें इच्छा करी देले अरे हमें इच्छा करी देले करी दे मुकुरकुटी रे पुरलटी अमठाना नहीं है भूकटी अमठाना नहीं है भूकटी अमठाना नहीं है भूकटी रे पुरलटी अमठाना नहीं है भूकटी अमठाना नहीं है भूकटी आमे पढ़वार का ये केते धान पैसे जे ता कुआल गुड्डा देखले जना पड़बा तार घर के धान काहे देखि जे ए मोर बउलो ओ गोरी कोंटा ठीके गेलो काढा ए मोर बउलो ओ गोरी कोंटा ठीके गेलो अच्छा याडू खेले भी गो बारी याडू खेले भी गो खो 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 आ नाक जेनो साम देखि तमे जुहारो करू छोरे मुड़िए मारू छ ई नाक सपोर्ट थाने नहीं लगो मागो इटा नक्शा पे गुटे चुटे सवार ए महजी गुटे चुटे सवार हां करवा आगो नक्शा पठने नहीं लागो मोर बउलो गोरी कोटा ठीक गेलो मोर बउलो गोरी कोटा ठीक
हाँ हाँ ভাব অর্থ জ্ঞান শুনত পুরাণ বেশ বেশ ছাই দেবী সুচিতে সজনী গো শুনুথাও কন্ন পথে কদম বৃক্ষকু লাগি মহাকেন্দু বীর ছিলা গজাগি কৃষ্ণ পরি তার দিশৈবন্ন গোপালে তাহাঙ্কু কোলে ছেদন গো ধূপ আরাধনা দেই শ্রী সমলাই বাড়ি সেবি করি আহা শ্রী সমলাই বাড়ি সেবি করি কা কলে অতি সচ্ছন্দে খেলিলে সে গৌড়ে ধূপ আরাধনা কলে গৌড় মনে চাহিলে সাবুন গছর বাড়ি ধরি দিতে শিশু গছর বাড়ি ধরি দিতে বিজা গছর বাড়ি ধরি দিতে অমরি বাড়ি কি ধরবে অমরি বাড়ি ভি ধরি দিতে বউস গছর বাড়ি ধরি দিতে কেন্দু বাড়ি কাহলা যে কাণ ধরলে গো হ্যাঁ কাণ ধরলে কাহলা যে ধরলে ভাই ভাই কৃষ্ণଙ୍କ প্ରେମରେ ମୀରାବି ବାଇ আরু ରାଧାବି ବାଇ হ্যাঁ ଆଉ ଜଣେ ଗୋଟେ ସଖୀ ଥିଲେ ତାଙ୍କର ନାଁ ହଉଛି ନନ୍ଦିନୀ ସଖୀ আচ্ছা ସେ ଗୋଟେ ହଉଛି ନିଚ କାଷ୍ଟର ଝିଅ আচ্ছা ଛୋଟ କାଷ୍ଟ হ্যাঁ হ্যাঁ ରଜା ଘରର ପୁଅ ভাই ମାନେ କହିସନ୍ ଆମର ଗୌଡ଼ ଘରେ ଜନ୍ମ ହେଇଥିଲା ମୁଇଁ ବି ଗୌଡ଼ ଛୁଆ ହେ ভাই କିନ୍ତୁ ଗୌଡ଼ ଘରେ କୃଷ୍ଣ ଜନ୍ମ ନି ହେଇ ଗୌଡ଼ ଘରେ କୃଷ୍ଣ ବଢିଛନ୍ হ্যাঁ আচ্ছা ভগবান কে ঘট জন্ম হইতিলে ସେ ନନ୍ଦ ଗୌଡ଼ ସେ ହଉଛି କ୍ଷତ୍ରିୟ ବଂଶ ক্ষেত্রীয় বলে সেমনে কাই লিখ ଯଦୁ ବଂଶ আর ଆମେ ହଉଛୁ ଯାଦବ ବଂଶ আচ্ছা ଯଦୁ আর ଯାଦବ ଅଲଗା ଅଲଗା বলে সেমনে ক্ষেত্রীয় বংশ বলে ଯଦୁ ବଂଶ আচ্ছা ଆମେ ଗୌଡ଼ ମାନେ ହଉଛୁ ଯାଦବ ବଂଶ ଯଦୁ আর ଯାଦବ ভিন্ন ভিন্ন ଗୁଡ଼ା হ্যাঁ ଖାଲି ସେ ନ ଜାଣି ବେଦର ବୃତ୍ତାନ୍ତ ପିଆଣି ଘିଚନ୍ତି ଆଲୁ ସାରୁ नहीं नहीं गाड़ी होंती आतो जातो আর ଗୋଟେ କଥା ଅବଧାନେ ହଁ ଇଆଡେ ଶୁନ ହଁ ରାଧା ଘରେ କହିଥିଲେ କା বলি କେନ୍ଦୁ ବାଡି କେନୁ ପାଇଥିଲ ଭାଇ, ତମର ଭାଇ। ସେନ୍ଦୁର କଜଲ ପାଗড়ি বাস একচুয়ালি কেন্দু বাড়ি কায়া করে ধরিলে তার কারণটা কানা কারণটা কানা কৃষ্ণଙ୍କ প্রেমরে মীরাবি বাই রাধাবি বাই ଆଉ ଜଣେ ସଖୀ ଥିଲେ ତାଙ୍କର ନାଁ ନନ୍ଦିନୀ। ନନ୍ଦିନୀ ନନ୍ଦିନୀ ବି ଯେତେ ପ୍ରେମ ଯେତେ ଭକ୍ତି କରୁଥିଲେ হ্যাঁ କୃଷ୍ଣ ଭଗବାନ ମତେ ଅର୍ଦ୍ଧାଙ୍ଗିନୀ করতে বলে হ্যাঁ মীরা চাହୁଥିଲେ কৃষ্ণ ভগবান মতে অর্ধাঙ্গিনী করতা বেলে হেতা ভাই ভাই রাধা চাହୁଥିଲେ ভাই। মতে কৃষ্ণ অর্ধাঙ্গিনী করতে বেলে হেতা হ্যাঁ হ্যাঁ কিন্তু কৃষ্ণ ভগবান এপরি মায়া রচনা করিଥିଲେ হ্যাঁ 16 সহস্র গোপ বালি হ্যাঁ তাঙ্কর ঠানে সবে পাগল হয়ে যাও আচ্ছা আচ্ছা কিন্তু অধিকা ভক্তি করুଥିଲେ তাঙ্কর না হচ্ছে নন্দিনী সখী হ্যাঁ নন্দিনী কে কহিলে তোমার ভক্তিরে মই সন্তুষ্ট হ্যাঁ কিন্তু এই জন্মরে নেই হই পারে আচ্ছা কেঞ্জ মরে অর্ধাঙ্গিনী করমি হ্যাঁ অর্ধাঙ্গিনী করমি বলে অর্ধঙ্গরে রখবি আজ্ঞা মানে সমস্তে মা বুহেনু জানিছন সখালু কেন্দু কাঠি কহলা যে নি কর দাঁত পুরা তার কারণটা কানা কেন্দু কাঠি কলে কানা নন্দিনী সখী ঠেঙ্গুয়া হইগরি মরি গলে তার মানে কুঁয়ারি ঝিও হইগরি সে মরি গলে কোনসি পতি বরণ নি করি আচ্ছা হেতি লাগি কেন্দু কাঠি কলে তাকে সখালু দিনটে জাগির অশুভ বলছ হেতি লাগি কেন্দু কাঠি নি কর আচ্ছা কেন্দু পত্রর বিড়ি পিস হ্যাঁ এটা চলছি কেন্দু ফল কালে চলছি কায় হলা যে খাসন তার বি কারণ আছে আচ্ছা সেটা হচ্ছে ঝড়লাটা হ্যাঁ সেটা খাইলে চলবা চলবা আর কেন্দু কাঠি যদি ভাঙি করি করব হ্যাঁ দিনটে জাগির অশুভ সেটা হচ্ছে গোটে কুঁয়ারি ঝিও আচ্ছা সেতি লাগি কেন্দু কাঠি নি করন্দু হ্যাঁ হ্যাঁ সে কেন্দু বৃক্ষকে অর্ধাঙ্গিনী যেন করবি বলছিলে হ্যাঁ। ভগবান তাঙ্কর অর্ধ অঙ্গরে লগাইছিলে বলে অর্ধঙ্গরে লগাবি বলি কইছিলি বাড়ি আকারে তাহাঙ্কু অর্ধ অঙ্গরে লগাইছিলে বেশ বেশ অর্ধাঙ্গিনী তাকর পত্নীর উপরে ব্যবহার করিনি নাই নাই হ্যাঁ কিন্তু অর্ধ অঙ্গরে লগাইছিলে সেটা হচ্ছে কেন্দু বৃক্ষ হচ্ছে গোটে নন্দিনী সখী আচ্ছা সে সে হচ্ছে স্ত্রী কি জীবনী তোমার কাষ্ট ঝিও রজক কুলরে সে জন্ম হয়েছিল আচ্ছা সে হচ্ছেন গোটে ধুবেন কাষ্ট ঝিও হ্যাঁ সেতি লাগি সেমনে অর্ধঙ্গরে মধ্য ভগবান রখিছিলি লগাইছিলে তাহলে সেন্দুর কজল কথা পছন্দ হ্যাঁ সিন্ধু কজল তুমি বাড়িরে পাঁচটা গুণ আছে বলছিল না কা গুণ আছে ফিরাই ইথি পাঁচটা গুণ আছে কা গুণ মির্চা গুণ জিরা গুণ সূর্য গুণ মশলা গুণ হেনতা গুণ মানে ফিসি কাগো আর গুণ হেটা আছে ই কেন্দু বাড়ি ধরি করি হ্যাঁ যে কোনসি
केस मुकदमा के कोर्ट कचहरी के जीव ଯୁଦ୍ଧ ହେଇଗଲା ଜୟ ଧରିକରି ହେଇଗଲା। जीव कोर्ट मुकदमा रे भी जय होतुला আর 2 নম্বর 2 नंबर गुण जे कोनोसी गाय दामुर हमर खेत बाहलु पलै जेथिबा হ্যাঁ हैं हमर गोष्ठरु पलै जेथिबा ई बाड़ी धरी करी हमर गोपाल मनकर मंत्र वत्स मंत्र उच्चारण करि देबो আচ্ছা आ डाक साधवार किनरे देबो बोले किनी गाय दामुर मन को भी इटा टानी आनुथुला आर गुटे काना अछि আচ্ছা जाई 3 নম্বর কানা ଥିଲା 3 नंबर गुण हैं जे कोनोसी मरी मसाल पदाके जाउथबो भूत पेतन दांत गिजरे करी बाहरी जाउथबा ई बाड़ी धरिच कोनोसी भूत पेतन भी बाहरी नि पारे सामना के आसी नि पारे আর 4 নম্বর 4 नंबर गुण काना जिंजो हैं 4 नंबर गुण काना नि जनबा हैं 4 नंबर गुण काना जेन गैर बैक खुली थिबा आखिरु पैन झलु थिबा खन खुली थिबा होय हैं ई बाड़ी के धरी करी हां घी महुती घुरी देबु हाँ। और घी महुती चोटे देबु हाँ। तार रोग व्याधि भी खंडन होतुला हां 4 নম্বর 4 नंबर আর 5 নম্বর 5 नंबर गुण होजे असाध्य साध्य हो असाध्य साध्य वाला असाध्य साध्य वाले काना सदा जेन के गुरस दुई जीवार लगी गोलू ओते लाग मारुछे होय लागला रे जले मार लागबा केन के मूल हलुचे बांधवा लगी गोलू ई केनु बाड़ी खुजा हिदबा गु कहले घिचबू न हां और देखाई देबू मेली सलामत पिटबू गाबे एंदा कर देबा न বলে অ্যাকশন কত ছনক সত্য बड़ा फेरके देबा আচ্ছা তোমাকে সিন্দুর কাজল কে দিছিলা হ্যাঁ আদিম কর জরু সিন্দুর জাত होय होय আদিম কর জরু সিন্দুর জাত হ্যাঁ, হ্যাঁ। কালিঙ্ক অঙ্গরু কয়ল জাত হয়, হয়। কালিঙ্ক অঙ্গরু কয়ল জাত হ্যাঁ, হ্যাঁ। প্রজাপতি মতে পাগুড়ি দেলে তো হ্যাঁ। অশ্বিনী কুমার দেলে তো জরি हां বৃহস্পতি তাকু কলে তিয়ারি গো ব্রহ্মা নৃসিংহଙ୍କୁ দেলে हां हां আহা ଏହି পাগা গোটি জগতে বিখ্যাত বেশ বেশ ଏହି পাগা গোটি জগতে বিখ্যাত বান্ধিলু সর্বগোপালে রে সজনী বান্ধিলু সর্বগোপালে পালে अरे कोही जानले कथा सुंदर गोलाके सुंदर गीत बस। अरे मुनुष भितरे मुनुष सुंदर परके कोले हिट হ্যাঁ हैं हां अरे धान कमाले का करबू हाथे बिहन थिले जमीन कमाले का करबू हाथे बिहन थिले तो बस हैं हां आर गुटे कथा काम बोलथन का बसन से मुखो डाली भारी मिठा घरे थिले तो बिसक कथा रे बुआ और दिया के दिया ओदिया के टाट दिया जार खातांगा तार गाटांगा जार नहीं खातांगा तार बाड़ तार झाड़ा बसतांगा गुटे हाथे नहीं बाजे ताली रे सरंग मली तेतेल पथरे हेसे का खोली बस बस अरे लम चहटी बेसार बाटी घोटा देखले करछ काटी जार बुरो के पथरा पिटी हमर थपा पाली पोरमुड एरियार मधुआ मनकर में हेजी मन निके आइছে बफु कोटी कहला जे? जे लबर बागी लम यो पे पे करबो अरे पानी नीली मोर पथर ऊपर हां हां আগ আজি চন্দ্রসেনা বুড়া মদ গজে খাই করি ছনকা বলছে এ মা তার গো কেড়ে সুন্দর মানাই করি দেব পর আগ তার গো কেড়ে সুন্দর মানাই করি দেব পর কষ্টপুরে রহি করি পাসারি দেল গো মতে না গর বর কষ্টরে রহি করি পাসারি দেল গো মতে না গর বর আরে বনা বনা মত লাগুছে তোমার কথা কে গো মত লাগুছে হেতা पहला पहला हेंता लागसी अच्छा क्लियर এ মা বনা বনা মতে লাগুছে তোমার কথা কে গো মতে লাগুছে হেতা কেনতা করি তম ধরমি মত বুড়ি যাউছে গো সর সুরুতা রাতির বুনাই জহ্ন সরকলা মৃত দেখে সপন ছায়েরে মতে গুনাই ধর গো এ মা আমার গো কেড়ে সুন্দর মানাই
রহি করি পাশারি দেল গবতে না তার বড়